खेल महारन 2.0 दिनै जोब्बाय मा बिथिंखौ लानानै बेबायदि बादायनाय जादों थांनाय 10 अक्ट'निफ्राय सानब्रैनि मोनसे प्रग्राम लानानै बे भेरगाव विधानसभा बियाबनि सिङाव खेल महारन एबा गेलेनाय बादायनाय 2.0 बेखौ दिनै क्लोजिं सेरेमनिमोन जोब्बाय बेहाय गासै 700नि बांसिन गेलेगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन आरो खोब मोजाङैनो जोबना थांबाय मोनस्नि इभेन्ट दङमोनब्लाबो मोनसे जितु सुइमिं बेयाव जोंहा माने मोनसे सुबिदाजनक सुइमिं पुल गैयिनि थाखाय जों बे बादायनायखौ होनो हायाखिसै नाथाय आरो खेलारिबो गैखायामोन गेलेगिरिबो गैखायामोन किन्तु बांसिन जोंहा एथलेटिक्स साइक्लिं चेस काबादि फुटबल भलिबल बे मोनद' गेलेनायाव बाहागो लागिरि गोबां दङमोन गेलेगिरि दङमोन बेखायनो बिथांमोननि गेलेनायजों दिनै मोजाङै मोजां जोंनि भेरगाव समस्थिनि सिङाव थानाय जि 37टा भिसिडिसिनि गेलेगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै क्लोजिं सेरेमनिया जाबाय फैबाय थानाय समाव जिहेतु जिल्लाजों गेलेगोन बे समाव नैबे जोंनि समस्थिनिफ्राय नोंथांनि समस्थिनिफ्राय माखासे देरहागोन सानो जि मोनद' इभेन्टनि गेलेगिरि गेलेनायाव जायफ्रा देरहादों मोजां रोखोमनि पारफरमेन्स देखायनो हादों बिथांमोनखौ सायख'नानै जोङो जिल्ला लेभेलाव दैथायहरगोन जिल्ला लेभेलाव जेब्लानोखि जागोन बिथांमोनखौ जोङो बेहाय एसे प्रेक्टिस खालामनानैबाबो दैथायहरबावनायनि माने थांखिखौ जों लादों সিজন 2 কাৰণে অসম চৰকাৰক ধন্যবাদ জনাইছো যে খেল মহাৰণ যিখিনি আমাৰ গ্ৰাছৰুট লেভেলৰ পৰা যিটো মানে প্লেয়াৰ প্ৰডাকশ্যন যিটো ষ্টেপ লৈছে এটোৰ কাৰণে অসম চৰকাৰক ধন্যবাদ দিছো আমাৰ ভেৰগাঁও এলএচি প্ৰথমবাৰৰ কাৰণে যোৱা বছৰ পানেৰী সমষ্টি আছিল এবাৰ আমি ভেৰগাঁও এলএচি হিচাপে বা সমষ্টি হিচাপে আমি যিখিনি খেল মহাৰণত যিখিনি ল'ৰা ছোৱালীয়ে ওলাই আহিছে নিজৰ পাৰফৰমেন্সটো দেখাব বা নিজৰ পাৰফৰমেন্সটো যিখিনি পাৰফৰমেন্স লৈ ফালে খেলিলে কাবাডী ফুটবল ভলিবল এথলেটিক্স এইখিনিত আমাৰ ভেৰগাঁও সমষ্টিত ভালে ভালে আজি মানে শেষ হ'ল আৰু ইয়াতে বহুতখিনি আমাৰ লোকেল বা যিখিনি ভিচিডিচি যিখিনি আণ্ডাৰত আছিলে এইখিনি সবে পাৰ্টিচিপেট কৰিছে এইটোৰ কাৰণে আমি আমাৰ ফালৰ পৰা ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আমাৰ যিখিনি পৰিচালক আছিলে সিহঁতকো ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু যিখিনি আমাৰ ইয়াত ভেৰগাঁও এলএচিৰ কৰ্মকৰ্তা সিজন 2ৰ যিটো কৰ্মকৰ্তা সবকো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আমাৰ এই অহা বছৰ বা প্ৰত্যেক বছৰে যাতে এনেকুৱা খেল মহাৰণখন হৈ থাকে এইটোৰ কাৰণে মই কামনা কৰিলোঁ ধন্যবাদ